चक्कर में तो मोर गोड़ हाथ टूट जाही। मार भैया, मार। जितना तो मार, मार साला ला। मार साला ला। मार साले के पेट, पेट, पेट। मार, मार, आओ, मार। मार, सुन, हो। काट दे तो। मार, मार, मार। मार। मार रे। चले। मार, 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 मार। कुल्ले, कुल्ले ले मार, मार, मार। बढ़िया असन ना, कोनो होबेच नहीं करे रे। नहीं होय बॉस। इनका गरुवा होथे, गरुवा। नांगर कस बइला कइसनो जोतही। हाँ। ये छत्तीसगढ़िया मन है ना, निच्चट जोजवा होथे, जोजवा। न कमावत हे, न खावत हे, लेकिन मोला ये बिजनेस ला जाना होता। है तो बिजनेस। हाँ। तो साइड ला देख के आओ। चलो बॉस। बने ए दरी मोरेच ल देबे, ये पूरा पैसा लगे, आज जीत के जाहां मैं। लगा दिए पूरा। कति लग गए, सब कति। चल भाई, चल, चल, ले फेंक, बाहर फेंक। ले था, सब बाहर है, बाहर है। चल ले तो, ए दरी सब हमरे चे। यार। ये चौवा साले। ए, गा रे साले लड़े। आज के पूरा खर्चा पैसा नहीं चल रही क्या? दारू के पैसा हा गए का? ए, बाचे तेन बोरे दे लगा यार। ये दाई बोरे से। चलता है तो हार के ना। चल लगे भाई। हो गए ना? तो हुल खुश करिए, डौकी लेके सब खुश है। साले पूरा पैसा मोर होना है आज। ये तो मोरो लगे है। हो गए। कइसे मुंह लगा बैठे हस यार? ए साला का बताही, सफ्फा पैसा ला हार गए जुआ मा। कइसे? रुक जा। ए देहे मोर करा खेल खेल मैं हूँ। खेल, खेल। अउ डाल दोगा, कौन कौन रखा होगा? अरे बाबू काट। बोल भाई, कतका? अई रखे पैसा। आज तो बोर्री तक खींचू, सारे का खोल दे। ए दे आऊ, चल। हो गए, हो गए। सब हो गए पूरा। इक्का टिक्का सब हो गए। अरे, डौकी मन आज कुछ लइका मन जान के सारे ला भाई, दे, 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 दे। अरे, हमरो के सारे, अरे। हाँ, तो पूरा जुआ मोरे साले का। 1 रुपया नहीं ले जान दो कोनो ला। अरे भाई, तुमन का करत यार? जुआ चिट्टी खेलत हस? यही पैसा के घर बर दाल चाउर लेगता, चाल दाना लेगता, तो लोग लइका मन खातिस पीतिस पेट भर के। मोला डौकी लइका के कुछ चिंता हवय? हैं? घर परिवार ला पूरा बर्बाद करके तुम जुआ चिट्टी खेलत हस? सुन ना, ज्यादा होशियारी मत मार, मैं अपन पैसा के खेलत हंव, तोर पैसा के नहीं खेलत हंव। और रही बात डौकी लइका के, मैं अपन डौकी लइका तरीके से पालत हंव, ते अपन डौकी लइका ल देख, अपन पैसा के खेलत हंव मैं ह। चल निकल। बने तो कहत हे, खेलन दे, खेला जुआ। ऐस करो, खेला, खेला। सुन ना बे, गुड़ के भाई पाक, मुनगा कस काड़ी चिचोर देबो, अउ ज्यादा बोलबे त गाले गाल ला झोर देबो। बोला, बोला देख लूं छत्तीसगढ़िया। बोला तैं का देखबे? बोला देख लूं मैं, हाँ। छत्तीसगढ़िया। निकल बे। अब सारे मन पूरा पैसा लेती देती कर दिस। अब मैं कानी बोल ले घर जाऊं। 2-3 हजार जीते रहे हों, गए सारे। साले मन पूरा नहीं समझा यार, यहाँ ना पूरा ना बाहर के आदमी मन आके लूटत हे साले। चल। आज तो कुछु जुगाड़ नहीं दिखत हे रे। आज बोहनियो नहीं होय हे। अब मालिको ल हिसाब देहे ल हे। तो कैसे करबो? अब अइसना मा तो फेर चिल्लाही यार मालिक ह। कैसे, अब कुछ ना कुछ तो करे ले पड़ही। चल ना, देखो, कोई ना कोई तो नाहकबे करही भैया। तो कुछ मिलही, एको झन तो मिलही। हाँ। कोनो मिला भर, हाँ। वसूली लेब। अब पैसा नहीं, ओकर चड्डी पर नहीं न लेके जाबो, लेकिन जाबो साले। हाँ, वेले धर के धरा देबो। हाँ। है ना? हाँ। तो बनी भाई। हाँ भैया। नहीं तो वहाँ जवाब देना है हमला। हाँ, तब। हिसाब किताब तो हमरे गड़बड़ा जाए। हाँ। कोशिश करे पड़ी सती। देख तो कोनो आप थोड़े जुगाड़ देख भाई, नहीं तो नहीं बना। कोई आत हे क्या गाड़ी में? आवाज आत हे गाड़ी। हाँ। चल देख तो, देख, देख। हाँ, हाँ। देख तो, लुका के देखबे, रोड में चल देबे। अरे, आत हे भैया। आत हे, आत हे। हाँ। आत हे, आत हे, आत हे, चल, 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 जुगाड़ में लग जा। चल, जुगाड़ में लग जा। ए! भाई, मार डारे हो, तुमन लात ठोक दिए हो। वो हा जानबूझ के गिरिस हे। जानबूझ के नहीं गिरे हो, हाँ? गिरे हे, मैं अपने आप गिरिस हे, जानबूझ के का? और ठोके हो तो कैसे बनी, बताओ, देखो, इतना लग गया, ब्लड व्लड आत हे। पहली के क्या, वो फट के गिरे हे का, वो पहली से? वो पहली से कोई नहीं गिरे भाई, तुमन ठोके हो, एकर इलाज पानी करवाना है, बोलो, कैसे करो, बताओ। मैं गरीब आदमी कहाँ लाहूँ? वो पी के, पी खा के ओदे गिरे हे का, ओदे अरे, पीएम नहीं हो, दरद तो कहरत हे, मर जाही। अपने आप गिरिस हे का? देख ले, देख, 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 नहीं, ठीक है, कतका ब्लड आए, चलो बताओ मुझे। गलती नहीं, हमारो, मैं दिन एकदम आराम से आत रहे, धीरे धीरे आराम से आत रहे का हमन का? ठीक, तुमन आराम से आत रहे हो, मैं तो अपन सफाई देबे कर यार, तुम पैसा वैसा देवा, बाकी टेंशन खत्म करा। नहीं, हमार जा, जहाँ करबे जी, रिपोर्ट लिखा दे, नहीं पैसा हमार। नहीं, पैसा देना पड़ी तुम्हारा। जहाँ, जहाँ जेला बुलाने बुला ले। नहीं, पैसा देना पड़ेगा। जहाँ थाना एफआईआर कराना करा जा, हमार नहीं, पैसा देना पड़ी नहीं। हमार गलती है। निकाल रे, निकाल, निकाल, चाबी निकाल, दे चाबी मोला। चाबी कैसे निकालेगा? कैसे निकालूं? चाबी दे भाई मोर। काबर देऊं? ते चाबी काहे निकाले मोर? काबर नहीं निकालूं? काबर दे चाबी? ज्यादा नाटक नौटंकी, दिमाग मत खराब कर बे। तैं मोला ठोक दे। ए भैया, वो दे, वो शिकार आवत हे, देख तो वो दे। अरे, हाँ, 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 चला जा, चल, जा, तू, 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 चल, चल, चल। ये साले मन कैसे गिरे पड़े हे गा? दारू पी के गिरे पड़े हे साले, एको ठी पौवा नहीं धरे हे। गाड़ी ला पाइस त ट्रेन असन छूटिस हे। साले मन के मुड़ी काना फूटिस हे। तोला तैं का उठाबे, अब ओखर पहिली तैं उठ जाबे। अब लगत हे बेटा, तैं नंगत ले मार खाबे। तैं मोला का मारबे? झिटिया सन तू खुद उड़ा जाबे। समझ गए? गर्मी हे बेटा, थोड़ा देर बाद जुड़ा देबे। देख लेबे। दिखा दूहूँ। हाँ, ठीक है ना? हाँ, ठीक है। ए! आई मन भाई, आई मन पूरा मारे हमला। मैं भी जान डरे। अउ अकेला पाइस ना, जबरदस्ती परेशान करत हमला। तैं शांत रही, 2 मिनट में एकर नशा भी ठंडा कर दूँ मैं। तैं चुपचाप बस रही। सुन ना भैया, ये दी मन ला छड़न वइसने हो तो छड़ी का बहुत बात करते सामने। निपटा देथन हम रे। हाँ। निपटा ही देथन हम। हाँ, बात है, हाँ, देख ना। फूंकबा तो उड़ा दे। भाई देख, है ना? फूंक देबा तो उड़ा दे मैं। अकेला बाकी ना दे। समझे? एला बताओ तैं। तैं एला संभाल, ई मन ला मैं निपटा एला बता। तैं टेंशन मत। हाँ, हमन ला निपटाबे। तुम दोनों के निपटा, हाँ, तोला बस नहीं। एकर चक्कर में तो मोर गोड़ हाथ टूट जाही। मार भैया, मार। जितना तो मार, मार साला ला। मार साला ला। मार साले के पेट, पेट, पेट। मार, मार, आओ, मार। मार, सुनो। काट दे तो। मार, मार, मार। मार। मार रे। चले। मार, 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 मार। कुल्ले, कुल्ले ले मार, मार, मार। एकर का हिसाब हे? येहू नहीं दिए हे, नहीं दिही त खेत ला ले ला। अउ का करबो? नहीं, नहीं, हाँ। हमन ला। सब पूरा बाकी लगा के रखे। अरे, यहाँ पे हो बेटा। नहीं हो, वो क्लियर नहीं हो। ठीक कस दिखत हा, कुकुर कस हफरत आवत हा। ये बताओ बेटा, के गन लेके आवत हा? धान असन कूटे हे, चाउर असन छरे हे, इहाँ कहाँ निपोर के पैसा धरे हे? का करबे मालिक, आए हुआ पैसा साले चल दी, हैं? अउ रघु रामराज साले मन आइस, पूरा बीच में टांग अड़ा दी चार काम में, हैं? आए हुआ पैसा पूरा गए भाई, हैं? मार खाएन अलग, पूरा हफरत हफरत, एकरे सेती साले कुकुर कस आए नहीं। टांग ला तोड़ देना रहिस ना। अब भागिस त का करी? हाँ, तोड़े तो आया, लेकिन भाग गया तो का करी? आजकल कुछ ज्यादा नहीं करत हो, हाँ, दोनों झिन। जग्गा, हाँ? देखो रास्ता ल हटाओ ला, दोनों झिन बहुत अति करत हे। बहुत ज्यादा हो गया अभी, मतलब ना, अब देखेच ला पड़ही अब। हाँ। रुक, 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 नीचे उतर। मौसम ह बने हे, मौसम ला बनात हन, अउ बहुत पियत खात हन। तहूँ पीबे तो चल। ना मोला पीना हे, ना मोला खाना हे, मोला सीधा अपन घर जाना हे। अरे जाना हे तो जा, तोला कोन रोकत हे? अरे का तो खबर दे दी कि तोला मोर भाई टोकत हे। ठीक बोलत हे। अरे यार, दू पैसा बचाए नहीं, लपर लपर बोलत हे। अउ सरकार एकरे बर भट्ठी खोलत हे, हैं? 2 रुपया के चाउर ह नहीं बाचे। चल, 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 चल। जावा रे सारे भिखारी हो तुम, का हमला पैसा दे? अरे, हमन अपन पैसा के पीबो। अरे, साले मन जानत नहीं हे, हमन अपन पैसा के पियत। हमला तो परदेसिया मन पियात हे। सही बोलत हे, ओकरे पैसा के पीबो, चलो। छत्तीसगढ़िया मन ला का समझथस, डरपोकना हे। मौका आए दे बेटा, तो हगत मुहर ठोकना हे। मैं तो उदास बैठे हूँ, बैठे हूँ, लेकिन तैं काबर बैठे हस यार? अरे, वो साले परदेसिया मन में ले पैसा ले ले रहेन गा, आज पूरा हमन ला डूबो दिस गा। जमीन उमीन, घर वर मन ला साले मन अपन नाम म करत हे। अब अइसने म का करे भाई, समस्या थे यार। अरे, वही परेशानी म महूँ फंसे हूँ भाई, दारू के चक्कर में इतना बर्बाद हो गए हूँ। एक ठो क्वार्टर के पैसा लेत रहे हूँ, डबल टिबल डाल के लाखों रुपया के मोला कर्जा में डाल दिस भाई वो परदेसिया ह। कैसे भैया? हाँ, मैं तो 50,000 रुपया लइकन के शादी बर ले रहे। ओ दे। मोर तो 2 लाख कर दिस। ओ दे, बता। देखे बाबू, देखे लिए बोले रहे तो बाबू ला, पैसा मत लेवे के। ओ दे। तो एकर एके ठी रस्ता निकाले ल पड़ी, हमन ला रामराज भैया कना जाके मिले ल पड़ी, तभे ओकर कुछ हो सकत हे। सही बात है, सही बात। चला चली। चला गा, चला, चला, चला। वो ये कुछ बताही भाई। रामराज भैया कना तुरंत मिले ल पड़ी भैया, नहीं तो ना हमन बहुत कर्जा में आ जाबो। ये परदेसिया मन ह गा, हमर छत्तीसगढ़ में आके ना बहुत अत्याचार कर दे हे। वो गांव वाले मन ला इतना अपन बात में बहला फुसला के, का बताओ मैं हा। तैं जोन बात कहत हस ना, तेन सही बात हे। एकर तो कुछ न कुछ समस्या हमला जुल मिल के सब छत्तीसगढ़िया भाई मन के सब निकाले ला पड़ही। ऐसे में काम नहीं चले। वो मन साले भी आदमी बाहिर ले आए हे, चार जने आदमी आए हे, अउ इहाँ 4000, 1000 आदमी पर राज करत हे, तो हमर कमजोरी तो आएगा यहाँ। तो हमला जुल मिल के समस्या के समाधान निकाले ल पड़ही। कैसे भाई? सही बोले गा, बाहरी के आदमी बाहर से आके हमी ला ही लूटत हे। हाँ। बता। कैसे भैया? आप छत्तीसगढ़िया मन ला ना एकता होए ल पड़ही। हाँ। सही बात है। जब तक एकता नहीं हो है ना, हाँ। तुमन तो हमर सर में चढ़ी गा, चेती में चढ़ी। जाने पूरा यहाँ आके राज करत हे। अउ देख ना हमन का करत हन। चल अपन भाई मन ला समझाओ, जोन मिले ते मन ला। चल सही बात। हाँ, वही तो बाहर के आदमी आके ना। भैया, भैया, अरे वो परदेसी हमन ला ना कर्जा में डाल दिए भैया, हमन पूरा बर्बाद हो गए भैया। अब कैसे करना है, तुम आप ही मन बतावा। वही समस्या ला हमन चर्चा करत एकदम। यहू भैया कर्जा में आ गए, यहू भाई ह कर्जा में आ गए हवय। महू हा वही में दारू पी पी के इतना भैया कर्जा में ला दिए हे, मैं का करंव बतावा आप। अरे ओखरे कारण तो कहेन गा, परदेसिया मन परदेसिया होथे, छत्तीसगढ़िया मन के दरद पीरा ल नहीं जाने। तुमन हे बात ला समझव नहीं। सब मिलके समझे ल पड़ही, बात ल, समस्या ल समाधान निकाले ल पड़ही। हाँ। वो जो परदेसिया आए तेन कहाँ रथे, ओकर चला मुलाकात करके ओला बोलबो। हाँ भैया, बोला भैया, बहुत कर्जा में आ गए हन, तगादा करे बर आदमी मन ला भेजथे घर म। चला भैया। तू मन संभाल के रहिहा, अउ हम चला ओकर मिल के बात करबो। हाँ। ओखरे कारण कथे गा, गुरु दादा मत बनावा। अउ गुरु ददा बनाए में देख का हाल होत हे। तो भाई छत्तीसगढ़िया मन छत्तीसगढ़िया के साथ देवा, अउ जो भी इहें हे, इहें कमावा, इहें खावा। ठीक बोला तुम। है ना? सही बात है। हाँ। चला अब देखबो कैसे करबो, लेकिन ना भगाए ला पड़ही। सही बात है, नहीं, बिल्कुल सही बोले। हाँ। सब मिलजुल के भैया, सब मिलजुल के। चलो। चलो, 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 चलो। चलो, चलो। संगठन में शक्ति है। चलो, संगठन में शक्ति है गा, जुल मिल के करे पड़ही तबे होही। चलो, चलो, चलो। नहीं, अरे बॉस। जगह तो मोला ठीक लगत हे। काम चलत हे, ते फसल ले लेबो। एक बार फसल ले लेथन। हाँ। तेमा दारू के भट्टी खोलना हे। जितना छत्तीसगढ़िया सब ला दारू पिलाना हे। दारू पिला के सब ला दरुहा बनाना हे अउ कब्जा करना हे। कब्जा करना हे। बिल्कुल राइट। कुछ नहीं करना हे। कुछ नहीं करना हे बॉस। बस तुरंत करवा। ये काम होना चाहिए। हो जाही चीज़। एक बार चला के बता। भैया, मैं तो हमरे छत्तीसगढ़ में आके हमरे बजाय पर हमरी ला यूज करत ही मैं भी। हम तो इखर नाव लेके मार खात हन, गारी खात हन, चोरी चमारी करत हन। जब कैसे बनी? भैया, आजकल ना परदेसिया मन के भरोसा नहीं। परदेसिया मन के चक्कर में हम साले तो हमरे देश माना, हमरे तीन मान ले, अंदर होबो तो हमन होबो, जेल जाबो तो हमन जाबो, हाँ। मार खाबो तो हमन खाबो, पूरा बर्बाद हमला करत ही। हाँ, हाँ। ये वाला कोई मतलब तो है नहीं। हाँ, हाँ। पूरा हमला यूज करत है। हाँ, हाँ। का साथ देना बेकार है भाई रे। अरे बेकार है परदेसिया मन के संग में रहना बेकार है। हाँ, अतका दिन ले हमर गलती हो गए, हो गए सती, अब ना बताओ मैं तोला, न कोई संग में जाना है, न कोई संग में रहना है, हाँ, नहीं जाना। साथ देना है। इमन ला का है, जो होही हमर होही। मारबो का क्या? मार निकाल ही। मरना बहुत खून खौलत है। नहीं, अभी रुक जा, थोड़ा सा रुक, समय आने दे। अभी तड़फड़ छत्तीसगढ़ नहीं करना। काय बोले तो मैं रुक गया। अभी थोड़ा रुक जा। नहीं, फिर जानता तू ना, 120 के स्पीड में चलथे मोर हाथ। नहीं, नहीं, अभी रुक जा। हाँ। जब मैं थोड़ा बता। तब बोला मरना, नहीं, नहीं, बहुत मार के बहुत, बहुत, बहुत जल्दी फैक्ट्री का खड़ा करना। सामान गिरवा। 8 दिन के अंदर कंप्लीट हो जाए। मोला काम जल्दी चाहिए। हाँ, हो जाए, चिंता नहीं। मोला काम जल्दी चाहिए। बहुत ज्यादा। बहुत। बढ़िया लोग क्या करेंगे? यही बता रहा हूँ। कैसे आए? तुंहरे जइसे छत्तीसगढ़िया मन के कारण ना, ये परदेसिया मन ह ये छत्तीसगढ़ म राज करत हे, राज। आँखी ला खोल के देख मोर भाई, ये छत्तीसगढ़ ला देख, ये धान के कटोरा कहे जाथे छत्तीसगढ़ ला, जेन ला ये परदेसिया मन ह दारू के ठेका, दारू भट्ठी बना बना के छत्तीसगढ़ वाले मन ला पूरा दरुहा बनाथे। अपन आँखी ला खोल के देख, अउ अपन घर म जाके देख, अपन बच्चा ल देख, अपन बीवी ला देख, आज कोन जगह तोर लइका कहाँ घूमत हे, का हे ओकर हाथ म, का हे ओकर भविष्य, ओकर जिंदगी के भविष्य का कुछ सोचे हस? सिर्फ दारू से परदेसिया मन के नाम से। अरे छत्तीसगढ़ ला धान के कटोरा कहे जाथे मोर भाई, अइसना छत्तीसगढ़ ला मत बेचा तुमन हा। अपन आँखी ला खोल के सब देखा के छत्तीसगढ़ राज्य, जेला छत्तीसगढ़ महतारी, धान के कटोरा, ये कहे जाथे हमर छत्तीसगढ़ ला, जेन म ये परदेसिया मन हा आके अपन राजपाट, अपन शासन जमा के छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़ वासी मन ला गुलाम बना के रखे हे, सिर्फ तुंहर जइसे आदमी मन के कारण, सिर्फ तुंहर जइसे आदमी मन के कारण। समझ गेस? सही बात हे, तो आज मोला सही में समझ में आथे। दारू पिए बर पैसा कोन दिस? मोर बॉस। जुआ खेले बर पैसा कोन दिस? मोर बॉस। अउ तुमन कहिथा कि परदेसिया आदमी आके इहाँ राज करत हे कहिके। हर चीज के लिए पैसा मोर बॉस देथे, बॉस। भाई, सब छत्तीसगढ़िया मिलके परदेसिया ल भगाना हे। भगाना हे, भगाना हे। ना बाबू, तुंहर मन के पूंजी एमा हवय। हैं? बतात हँव तोला। तैं, रवि, 5 लाख रुपया, 5 लाख रुपया के रिकॉर्ड हे तोर मा। तैं, 3 लाख रुपया मांगे रहे, 4 लाख रुपया। हैं? कोन दिही 5 लाख रुपया ला? हैं? जब तक पैसा नहीं दे, तब तक मैं छोड़ के नहीं जाऊँ। मोला पैसा चाहिए अभी, अभी दो। अरे तो परदेसिया भैया, हमर पैसा ला तैं ह बढ़ा के बोले हस, लिए हन हमन ह 2000, 3000, ओला लाखों रुपया तैं बढ़ाए हस, ओला कोन दिही जबरदस्ती के पैसा ला? नहीं, नहीं, एक के दू करे हस। तुमन नहीं बता है, एक टाइम नहीं, पैसा चाहिए, मोला चाहिए अभी। अच्छा, तहूँ तो नहीं बता रहे, कतका ब्याज जोड़हूँ कहिके। या फिर मोला खेत चाहिए। देख राम भैया, रामराज भैया, ऐसे ऐसे बात है, पूरा पैसा ला बढ़ा दिए, हमन ला कर्जा में डाल दिए है भाई, परदेसिया हा। हाँ। तोला आप ही मन सॉल्यूशन निकाला ओकर। पैसा चाहिए या फिर तुम्हारा खेत चाहिए? अब तुमन सोच लेवा, तुमन ला का दे के विचार है। का विचार है? देखा, यही नालक मैं तुला कहत रहे, सब झन समझात रहे ना, तब मोर बात नहीं मानत रहा तुम सब झन। अउ तुमन हमला झूठा मारपीट करके, ये करके अब इनकर बात में आके हमरे भाई होके हमरे मन झगड़ा लड़ाई करत रहा, अउ तुमन समझात रहे तो हमी मन झूठा इंजाम फंसात रहा तुमन। आज यही सब देखे ल पड़ही कि मैं पहली तुमन समझात रहे सब झन ला, अउ तो आज तुमन ने सब चीज करे, आज तो ऐसे बात पहले समझात जाता तो बात कहे आती। सही बात है। ला आज सब मिलके सोचा, समझाओ, वो करा ओला, वो बात ला निर्णय करा आज सब। छत्तीसगढ़िया मन ला साथ दे रहता तो आज हमन ला देखे नहीं पड़तीस। अउ का मिलिस तुमला? अरे तुम्हरो साथ इसने करे होही, तुम्हरो साथ। कुछ नहीं, कोई के नहीं है। बात ला खत्म करा, बात ला खत्म करा, भाई ला चलावा एला। मांगा अउ लूटा अउ कहाँ परदेसिया मन ला भगावा। ये मत भूल, हमर पैसा दिया, पैसा खाया। अरे, ये फाइल लूट एला। सब हाँ भाई, ये पैसा दे हा तुमन ला। ये मत भूला। एला जला एला। पूरा बात न बजे बांसुरी। वो नमक खाया तुमन। तुम बदलू मत करा। एकरे तो कुछ नहीं कहा था, हमर छत्तीसगढ़िया मन बना ली, बना ले, देख लो भैया, हमन नहीं जानन। लूटा, लूटा, फाइल लूटा। लूटा, लूटा, लूटा। भगावा ई मन ला मार पीट के। अभी तो कागज ला जलाइस हे। हगरी काट ला हमर कहाँ पाही?